अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना मन भइल बाबे चैन कहीं मिले नहीं चैन हमरा लागे यार प्यार हो गइल स्कूटी वाली ओढ़नी में दिल ले गइल स्कूटी वाली ओढ़नी में दिल ले गइल। खाना तो निको नहीं लागे रे भाई, पानी पियल नहीं चला रे, दिल के बात हम के करा से कही हमरा तो कुछ न बुझाला रे खाना तो निको नहीं लागे रे भाई, पानी पियल नहीं चला रे, दिल के बात हम के करा से कही हमरा तो कुछ न बुझाला रे। मन भइल बाबे चैन कहीं मिले नहीं चैन हमरा लागे यार प्यार हो गइल स्कूटी वाली ओढ़नी में दिल ले गइल स्कूटी वाली ओढ़नी में दिल ले गइल। किसन सुधीर बात कहतानी साचे, रोज रोज सपना में आवेली, रतिया के नींद हमर खुला जाला भाई, अंगुली जब दाँते दबावेली रे यारावा संदीप प्रदीप बात कहतानी साचे, रत्नेश के सपना में आवेली, रतिया के नींद हमर खुला जाला भाई, अंगुली जब दाँते दबावेली। मन भइल बाबे चैन कहीं मिले नहीं चैन हमरा लागे यार प्यार हो गइल स्कूटी वाली ओढ़नी में दिल ले गइल स्कूटी वाली ओढ़नी में दिल